सविता, एक बात तो है, नू ही दिन कटते रहवें, जिंदगी बढ़िया चल रही है। हाँ, हाँ, तेरी तो जिंदगी बढ़िया चाल ए रही है, तन्ने तो मजे आ रहे हैं। क्याहें की भड़क नी, भड़क तो मेरे रहवे ना दिन रात। तेरे किस चीज की भड़क रहे? के बात, तन्ने कोनी बेरा? इब नू बता, नुए दिन काटे जाओगा के? नुए मजे लिए जाओगा? ब्याह ब्यू करना है कि नी? वो भी करना है, पर हर चीज टेम के अनुसार अच्छी लगे है। तो इब लग टाइम ए कोनी आया के? तन्ने नू बेरा ना, म्हारे घर के मेरा रिश्ता करण लाग रहे हैं, अर वो तो शुक्र है रिश्ते आले मेरे आवे हैं अर पसंद मेरी बेबे ने कर जा हैं। अर नू देख, जिसमें वा तो तलाक लेके बैठी है, जब मेरे घर के करना चाहवें ना तो रातों रात मेरा ब्याह कर दें, वो तो मैं इब चाहती ए कोनी। ना ना, और किते ब्याह करके ना बैठ जाइए, फिर मेरा के होगा? तेरा के होना है, तू लिए जाइए मजे जिंदगी के, इब भी मजे लेण लाग रहा है। ना यार, तेरे बिना जिंदगी के मजे क्यूकर ले सकूँ हूँ? तो फिर मेरी बातां ने सीरियस भी ले ले। तू तेरे घर ब्याह की बात करेगा कि नहीं करेगा, पूछ ले तेरी माँ ते। ठीक सै, या बात तेरी जुबान पर आ ए गई, तो मैं मेरी माँ ते बात कर लूँगा। कद? आज जाके कर लूँगा। देखो, इब कितने एक दिन और मन्ने बाट देखनी पड़ेगी, पर मन्ने तो लागता नी अक तू इतना जिगरा ले रहा है, अक तेरी माँ ते बात कर लेगा। क्यों ना कर लूँगा यार, सेटल रहता हूँ अच्छी तरह। ठीक सै, मैं तो इब उसे दिन की बाट देखूं जब तेरा मेरा ब्याह होगा। ब्याह बराबर तो काम भी हो रहा है, के दिक्कत सै? बस नू है, तेरा घर अलग हो रहा है, मेरा घर अलग, और मन तो अपने मिल रहे हैं। एक ब्याह की रस्म है, वा पूरी हो जाएगी। नू बात बातां में तो वा रस्म पूरी होण ते रही। यार तू के चाहवे है, किस दीवार पे बैठे बैठे फेरे ले लूं? ना ना, मैं नू ना चाहती। अच्छा चल ठीक है, तू कर लिए बात, तेरा जब जी करे। मेरी बात तो तेरे ऊं भी पल्ले कोनी पड़नी। पल्ले पड़ेगी, टेंशन क्यों ले सै? चल, चल ना। देखो, कद आओगा वो 16 दिन? बहुत जल्द आओगा। चल। मैं मेरी माँ ते बहुत जल्द बात करूँगा, ठीक सै? देख, तन्ने भी याए जगह भावे के बैठण खातर? एकांत जगह में मजा आवे। चाची, आज तो रोटी सब्जी मैं बना लूंगी, छुट्टी है आज का, तो मन्ने करण दे काम। बेटा, तू कितना काम करे सै? सब दिन उसाण भी आवे सै, और रोटी सब्जी तो मैं ही बना के खुआऊंगी अपनी बेटी ने। रोज ही ने बनावे है, आज घरां हूँ, आज मैं बना के खुआऊंगी, है ना चाचा? हाँ बेटी, तू कितना काम करेगी? तू तड़के 7 बजे लिकड़े सै, 5 बजे ती तो स्कूल में वो बालक तेरी टाट ने चाट ले है, और पाछे तू सिलाई सेंटर में चली जा है। तू रात ने 9 बजे घर आवे, तू दो दो नौकरी पीटन लाग रही बेटी, क्यां ते करे है तू इतना? तो फिर के बात होगी चाचा, अपने की कोई और है कमाणिया? मैं अपना ही तो घर चलावां कमा के। बेटी, मैं न्यू ना कहता तन्ने तू करे मत ना, पर दो की जगह तू एक नौकरी राख अपनी, कोई सी राख ले चाहे। एक बात बता चाचा, एक में अपना खर्चा चल रहा है के, अर तड़का आपां ने सविता भी ब्याहनी, बेबे का ब्याह कोनी करना? बेटी, तू इतनी ना सोचे, जिम्मेदारी तू भी मेरी सै अर वा भी मेरी सै, अर म्हारा काम मेरी कमाई में चाल रहा है, तू तो खामखा दुखी हो रही सै। समझाया कर ना भागवान इसने। दुखी कोनी हो रही, मेरा जी लाग जा चाचा, घरां ठाली पड़े रहो, जी भी को लागे, के बेरा के के दिमाग में आई जा है। बेटी, जी ना लागे ने, वा बात तो तेरी मान ली, फिर ये दो दो नौकरी आले फंडे छोड़ दे, 5 बजे तक एक ए नौकरी कर लिया कर, वा ए भतेरी। हाँ बेटी, तेरी माँ ठीक कह रही है, तू अपना काम भी करे जाइए, और हमने भी नू ना रहेगी, एक छोरी रातां बाहर रहे। चाचा, 3 महीन्यां की बात है, 3 महीन्यां पाछे सेंटर अपना गाम में आ जाएगा, फिर वो दिक्कत कोनी। 3 महीने तो करनी पड़ेगी या मेहनत। सारी मनवा ली, एक भी नहीं छोड़ी तन्ने, जो तेरे मन में आवे बेटी, तू सारी मनवा ले म्हारे पे, लेकिन मेरी है ना, कम ते कम या बात मान ले बेटी, तू अपने आगे आने वाले टाइम के बारे में सोच, तू अपना घर बसावन की सोच। किसी बात करे चाचा, वो दिन तो मैं दोबारा देखना भी ना चाहती। एक बार भुगत लिया मन्ने, देख लिया जीवन का सपना। इब तो ठीक सै, भगवान जिस तरह राखे, बस थारी सेवा करनी है। बेटी, किसे ने कुछ नहीं बेरा होया करे, किसकी गेल्या संजोग जुड़ जा, कोई अच्छा आ जा, कोई भूंडा आ जा। और रही बात बेटी म्हारी सेवा करण की, तो म्हारी खातर तो तू इतनी ही सेवा कर दे। अब तू अपने बारे में कुछ सोच ले, ताकि म्हारा जो थोड़ा ही टाइम बच रहा है, हम सुथरी तरियां सुख तै पा पसार जावां कि म्हारी बेटी सुखी सै। स्याणा, या गलती तो सारी मेरी ही सै। जब मैं इसकी बात मान जांदी, तो क्यां ने यो दिन देखना पड़े था। और 2-4 साल लिकड़ जा रे, अच्छा घर बार मिल जा रे। आगे चाचा चाची दोनों उल्टे फेर उन्हें बातां पे। मेरी किस्मत में था वो मिल्या है मन्ने, इसमें थारी के गलती है? अर थमने तो मेरा अच्छा ही सोच्या था, जो भाग में था वो हो गया। बेटी, बात तो तेरी ठीक सै, लेकिन मैं तड़कै मन्ने भी जाणा है बेटी। आखिर तेरा बाबू जब छोड़ के गया था ना हमने सारयां ने, उस टाइम पे मेरे कांधे के ऊपर तेरी जिम्मेदारी छोड़ के गया था। अर मैं उस दिन तै डरूँ हूँ जब ऊपर जाके अर मैं मेरे भाई का सामना करूँगा और वो जवाब मांगेगा, तो मैं जवाब के दूंगा उस ती, के करया तन्ने मेरी बेटी के जीवन के लिए। तू तो चाचा रोज सीरियस हो जा, जदे मैं तेरे धोरै बैठ के थोड़ी सी बात कोनी करूँ। देख, ये अच्छी बावली छोरी सै। कोई ना। बालक धोरै बैठे, सुथरी बात बतलाया करो, सारी बात याद आ जा इसके पाछली। तो और के करूँ मैं, और मैं इसने न्यू देख भी तो कोना पामता। सब या मन्ने न्यू एकली बैठी थी। इसकी उम्र के होई सै? इसकी उम्र तो सुथरी तरियां ब्याह होण की, हो भी कोना ली सै। अरे भाई, इतना दुख देख लिया इस छोरी ने। हे राम, भूल भाल के चूल्हे चाल्हे घालणे। जचगी के या ईंट तो और। के कर रही है माँ? अरे के करूँ सूं भाई, चूल्हा घालूँ सूं। तू तो बावली हो रही है माँ। क्यां तै भाई? दो दो सिलेंडर है घर ने, अर फिर चूल्हा का फुड़वाओगी के? भाई, गैस की रोटी खा खा के ये पेट हांडां से होगे, शर्म भी आण लागी। अर चूल्हे पे आग बाल्यां पीछे सब्जी बण जा, दूध ताता हो जा, रोटी पूज जा। फिर तन्ने या जगह पाई चूल्हा घालण ने? तो के बात है? ये सारी भीत काली ना होगी? हाँ रे, पहले के ढूंढ कोनी थे, उनकी तो कित्ते भीत काली कोनी होया करती। तेरा दादा अर वाए बात सै, सारा काम हारयां पर चूल्हा पै कर करके मर गए भाई, उन्ने तो कदे ना कही। माँ, पहला जमाना अलग था, इब अलग सै। अच्छा, पहलड़े रागले इब्बे जमाने सै। अच्छा, न्यू बता, रोटी तो मन्ने तो सेक दी, इब के खातर सै, घरे ले आइए किते तै, मेरे पै तो चालै कोनी भाई। माँ, ये तन्ने नया झंझट और पाल दिया हो। इब गारे ल्याओ, फिर न्यू कही को गा को गोबर पड़्यो। गोबर तो मैं आप ले आऊंगी, तू माटी माटी ल्या दे। अर यो काम बण जाएगा ना, तो मैं निफरिया हो जाऊंगी। माँ, तेरे काम खत्म ना हो। आज तन्ने चूल्हा घाल्या है, काल ने फिर तू न्यू कहेगी, भाई, मेरे तो गोसे ना थपे, कहीं का तो गोसे लिया। क्यों आफत पालण लाग रही है माँ? बेटा, या आफत कोनी होंदी, या घर की शान हो सै। अर घर में हारे चूल्हे ना हो ना, वो घर ना होंदा। चल छोड़ सारी बातां ने, आजा, मन्ने तेरे तै एक बात करनी सै। के बात करेगा इबे? और किमे न्यारी दुविधा ना लियाइए किमे। ओह, बता, के बात थी? मैं न्यू कहूँ था, तेरी उम्र भी ढलती आवै सै। अर तन्ने न्यू नी लाग्गै कि इस घर में किसी चीज की कमी सै? सै बेटा। क्यां की? बहू की सै। अरे माँ, मान गए तन्ने। मन्ने बेरा सै, बोलण तै पहले न्यू बेरा पाट जा मन्ने, मेरा बेटा किस बारे में मुंह खोलेगा। चलो, वो मैं न्यू कहूँ था, दोस्त कहूँ, कुछ भी कहूँ तो तेरी बहू मान ले। मन्ने पसंद कर राखी है, अर उनके घरां जाके तन्ने रिश्ते की बात करनी है माँ। अच्छा, पसंद तो मेरे बेटे ने कर ली। अरे इब हाँ ना मैं कर आऊँ, हाँ ना के करनी होती, सिर पर हाथ टेक आऊँ, पसंद तो सही मेरे बेटा का। हाँ। अच्छा, फिर न्यू बता, अगले ने बात करी सै, कद जाणा सै? मैं भी याए बाट देखूं थी, कद सीख दिखा मेरा बेटा न्यू कहे, अगर मेरे कोई छोरी पसंद आ रही है, माँ तू देख आ। मैं कहूँ माँ तू शरमावैगी, मैं तो हिम्मत करके बात करी। अरे बेटा, सिर न क्यों आऊंगी, टेम का गेला माँ बाप ने चालणा पड़े सै। अरे मन्ने न्यू भी बेरा सै, सिर पे मेरा आदमी कोनी, बेटा की ना मानूंगी तो रोटी खाणी सै, न्यू मन्ने रोटी सै कोनी। मेरे खातर तू जरूरी है, ना कि वा। बेटा, या तो टेम बतावैगी, कितने एक दिन माँ की इज्जत रहेगी। माँ, तन्ने मेरे तै इसे संस्कार ना दिए जो अपने वचनां तै टल जाऊंगा। अर वा औलाद भी औलाद के, जो अपने माँ बाप की कदर ना करे। ठीक है बेटा, अर फिर न्यू करिए, फोन करके पूछ लिए, मैं जा आऊंगी। मैं भी न्यू चाहूँ सूं, तावला सा हो जा, मेरा काम तै पंडा छूट जा। ठीक सै माँ, उस तै मैं टेम घड़ी पूछ लियूं हूँ, उस हिसाब तै तू चली जाइए। हाँ, तो फिर मैं चली जाऊंगी। अर न्यू कर, चूरमा चूर राख्या सै अर दूध गरम कर राख्या सै, खा ले। दूध गरम मत ना करया कर, तेरे तै 70 बार कह राखी मन्ने। बेटा, खांसी जुकाम हो जाए, फिर हांडा खल्लू खल्लू करता। हम बालक थोड़ी हूँ मैं, खांसी जुकाम हो जाएगा। ठीक सै, तू तो बालक कोनी भाई, तू तो बुढ़ा हो गया। देख, किसी किसी बात करण लग गया, कितनी ए समझा लो, इस छोरे को समझ में ना आवे। देखे, पाणी बदलियो घूंघटी में एक बे। आग भी कोन्या भणके दी, बता। आए। हाँ बाबू। छुट्टी आले दिन कित जा रही थी तू? मैं ते जिया धोरे गई थी बुक लेण, फिर मिली ए कोनी उस धोरे। फिर यो कौन सा टाइम सै तेरा, मट मट सैंडलां नै मारती आवण लाग रही तू? है, छुट्टी आले दिन तो घरां डट जाया कर तू। तो बाबू, काम में तो गई थी मैं, कोई खामखा ए हांडण थोड़ी गई थी। छोरी, बात सुन ले, आंख मत बांध, तेरी उम्र में रह चुका हूँ मैं, सारी बातां नै जाणू सूं। और ठीक ए तो कहण लाग रहा तेरा बाबू। तो बुक लेण में कितनी देर लाग जा सै? तो मैं फ्रेंड धोरे गई थी, बैठ गई थोड़ी देर, इतनी दूर गई थी, जाती अर आती है। तेरी माँ धोरे तो ना बैठती तू घरां छुट्टी आले दिन, तेरी बहन धोरे ना बैठती तू। वा के होगी इसी फ्रेंड उड़े तू 5-5 घंटे थी बैठी रह, के सिखाया करे वे तन्ने, के तू सीख के आवे है? यो पहरावा, यो लत्ता, यो बिस्तरा। फिर के बात होगी बाबू, इब तो आगी ना घर नै। अर इन धोरे बैठ के के बतलाणा है, है इन धोरे किमे बात? बात मानण की बजाय उल्टे जवाब देण लाग रही सै। माँ, मेरे तो उल्टे जवाब लागेंगे तन्ने, क्यों इसमें कमी ना दिखती? मेरी बराबरी इसते क्यों करण लाग रही है तू? इसकी बराबरी? इसकी बराबरी तो तेरे पे होवे भी कोना, जुत्ती भी कोना चाले इसकी तेरे पे। समझ गई? 5 बजे उठे है तड़के, सारा घर का काम निपटावे है, दो दो नौकरी करण लाग रही। अरे इसका पहरावा देख अर तेरा देख ले। तो मन्ने इसकी बराबरी करनी भी कोनी, मन्ने जरूरत कोनी इसके लखण लेण की। शर्म नहीं आती इसने? शर्म कोनी आती छोरी तने? बता दी है तने। बाबू, मन्ने सारा बेरा है, जब थम मेरे पे चिल्लाण लाग रहे ना, इससे के सिखाए बोलो थम, या मेरे आगे तो सूधी बणी रहे अर पाछे तो थमने भरे जावे। छोरी, घणी मत बोले, नहीं तो जी में इसा है तेरे एक दूं, पर लेकिन नहीं। हाँ। हाथ पाछे खींच लिया मन्ने, जब तेरी जगह कोई छोरा होता ना, अर तै इब तै पहले तो उसने दे लाठियां ले लूं मैं। हाँ, तो या और कसर रह रही है, या भी कर लो पूरी, दे दो मेरे घेटी में गूठा। कोई ना तेरे घेटी में गूठा देंदा, तू काम ए इसा करा है। क्यां तै गेल्ले पड़े रहा करो चाचा चाची? ए बेटी, इसके गेला कोन्या पड़ता। मैं तो इसने न्यू कहूँ हूँ, अक माड़ा सा किमे सीख ले अपनी बाण तै। बेटी, एक तू सै, एक वा सै, दोनों में जमीन आसमान का फर्क सै। क्यूकर समझाऊं मैं इसने? फिर के बात होगी चाचा, बालक सै, सीख जाएगी मेरी उम्र में आवेगी जब। बेटी, या सारी उम्र नहीं समझ सकती। अर तेरे प्रति नफरत का बीज इसने जो अपने दिमाग के भीतर बो राख्या सै ना, वो इसने आगे नहीं बढ़ण देगा, इसने बर्बाद करके मानेगा, देखिए। किमे नफरत कोनी चाचा, थम मेरी मेर ज्यादा ल्यो हो, ज्यादा चिढ़ ज्या या, थोड़ी बहुत इसके भी लाड कर लिया करो। आई लाड करण नै इसके के लठ मारां सां हम? अच्छी तो या भी भतेरी लागै सै, बस इसका ही मन में फर्क हो रहा रजनी। बस धमका दो नी, या न्यू सोचे है मन्ने धमकवाई है। बेटा, गलती पर तो बालक ने धमकाया भी जागा। बेटी, हर एक चीज नै भी या उल्टी लेके जागी, क्योंकि इसने अपना दिमाग एक जगह सेट कर राख्या है। अक जो कुछ भी इसने कहा ना, हम तेरी सुन के कहां हां। या बात इसके दिमाग में तो इतने नहीं लिकड़ेगी ना, इतने मेरी बेटी हमारी बात कती नहीं माने। सुन ले। कोई बात नहीं चाचा, मैं जाऊँ, मैं आपे मना लूँगी मेरी बेबे ने। कर ले बेटी कोशिश। भाई, तू समझा ले जा, तेरी मान जा तो। हाँ जी, मेरे बेटे ने जिक्रा करया था, न्यू बोल्या माँ, छोरी पढ़ाई में बहुत होशियार सै। पढ़ाई तो जी देखो बहुत होशियार सै, बाकी किमे आपने बूझना हो अर तो आपके स्यामी खड़ी है, बूझ सको सो। कितनी पढ़ रही है बेटी? बता बेटी, तेरे तै किमे बूझी गई है? इन तै ना पूछ रही जी मैं, मैं तो इन तै पूछ रही हूँ। ना जी, या नहीं, कॉलेज में तो या बेटी जा है। बुरा ना मानियो जी, पसंद मन्ने या बेटी आई सै। आंटी, किसी बात करण लाग रहे हो आप? या क्यूकर पसंद आ गई? राज मेरा फ्रेंड है और वो मन्ने पसंद करे है। सही कहवै जी सविता, रजनी का तो ब्याह हो रहा है। बुरा ना मानो जी, छोरी लागदी कोनी अक ब्याह राखी सै। समय का फेर है जी, तलाक हो रहा इसका, ज्या तो आड़े ही रहो। या तो जी के बेरा किस में के हो ज्या, किसे ने ना बेरा हो। कह्या करे, बेमाता के लेख अर बोल्या उघाड़ उघाड़ देख। बाकी छोरी तो मन्ने या ही पसंद सै, जै इसका करो तो बताओ। आंटी, दिमाग खराब हो रहा है क्या आपका? और आपने थोड़ी बहुत भी शर्म ना आती? मेरे कानी देख लो, अपने बेटे कानी देख लो, बुढ़ापा आ रहा आप में, और आपने इंसानां की पहचान करण की आज लग भी परख कोनी। बेटी, मन्ने बालक ए देखे सै, जो इसमें संस्कार सै ना, आपके तो नेड़े तेड़े भी कोनी। अच्छा, एक नजर में तन्ने संस्कार भी दिख गए हैं? तलाक नुए ना हो जा रे छोरियां के, खुद में कमी हो ना जब तलाक होया करे, अगली में कमी होगी जब ए तो तलाक लेकर आड़े बैठी है। सविता। और इसकी तो आदत हो रही है कदे ते मेरे सपने पे पानी फेरण की। नुए थमने मुट्ठी में राखे है, अर नुए आते या कर ली। चुप हो जा। डट जा बेटी। जी, राम राम, मैं चालूं हूँ। तो कोई बात नहीं जी, बुरा ना मानो। देखो जी, देखो बालक सैं, इनकी ओर तै देखो मैं हाथ जोड़ के माफी मांग ल्यूं हूँ। बाबू, माफी मांगण की के जरूरत है? जब अगली तै गलती हो रही है तो वा गलती थम उसतै एहसास नहीं करवा सकते? डट जा बेटी, यो टाइम नहीं सै इन बातां का। देखे जी, कोई बात ना, बालक सैं, बाकी हमने थोड़ा सा टाइम दो, बतलावांगे इस बारे में भी। ठीक है जी। सही कह आंटी, मेरा बाबू। सही के कह है, ये सारे तेरे करे करम हैं, मर ले भीतर ने। शर्म कोनी आंदी, तेरे तै बड्डी होगी या। थारे घर का मामला है यो, तम सुलझो। ठीक है। मन्ने चुप करण लाग रही, इसने नहीं समझा सकती, के करण नै आई थी आड़े? तो इसने के कर दिया इसा? पाणी पकड़ाण आई थी, अर या ट्रे तो तन्ने लेके आणी थी, सब की जरूरत है ना थी। सब तै मोटी गलती तो इसकी या है जो आड़े बैठी है, थम बिठा रहे ना सर पे, अर या ना होण दे मेरे पर थे। छोरी, काम में तो तेरा दीदा सै कोन्या, डेढ़ हाथ की तेरी जबान इतनी लांबी सै, नाक कटा दी होगी तन्ने मेरी, पड़ गई होगी तेरी छाती में सील की बे। थमने तो हर एक बात में मेरी ए गलती दिख्या करे, और समझा दियो उसने, के तो इब इस घर में वा ए रह लेगी और के मैं ए रह लूंगी। ना। वा तो इसे घर में रहेगी। देख ले, आप या काम करे ना, दूसरा कोई करे, और तो इसका सवाल हो ना, या करके के मानेगी इस घर में? के करे थी? दिमाग तो सै कोन्या इसका, मुंह में आवे बके जा सै। छोटा बड़ा की शर्म है, सारी ए भूल रही है। बेशरम किते की शर्म कोन्या आंती। जा, कदे वो छोरी गेल्या लड़ पड़े, समझा दे उसने। नू बता दे, तेरी माँ ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई के? मेरे घर में जाके ने, और उके मेरी बेबे पसंद आ गई, और जिसमें तेरी माँ तो नू भी बताई हमने के या तलाकशुदा है, फिर भी के कह, मैं तो इसे गेल ब्याह करूंगी मेरे छोरे का। अरे तो चिल्लाने की के बात होगी यार? माँ का थोड़ी गलतफहमी होगी होगी, समझा दूंगा मैं। गलतफहमी? गलतफहमी वा होया करे जब इंसान ने बातां का ना बेरा हो। तेरी माँ के आगे सारी बात शीशे की ढाल साफ थी, फिर भी जानबूझ के या गलती करेगी तो या गलतफहमी होगी। तू माँ के सामने कुछ उल्टा सीधा बोली होगी। अच्छा, मतलब इब भी तन्ने मेरे में कमी दिखे है? तू अपने मन की बता दे, तू के चाहवे है, ब्याह करेगा कि ना करे? यार, ब्याह तो मन्ने तेरे ते करना है, क्यों बावली बात करने लग रही तू? तो फिर कद करना है, ये और बता दे। मन्ने देख, ना तो इब तेरी माँ पे भरोसा और मेरी उस भाण पे तो मन्ने भरोसा है ही कोनी। जब मेरे खुद के माँ बाप मेरे कोनी, तो तेरी माँ पे के भरोसा कर लूं मैं? तू सब ने छोड़, तन्ने मेरे पर तो भरोसा है ना? मैं करूंगा यार तेरे ते ब्याह, तू क्यां ना खाई? मन्ने तो यार देख, इब जब भी भरोसा होवेगा जब तू मेरे ते ब्याह करेगा, इतना मन्ने तेरे पे भी कोई भरोसा कोनी। देख सविता, हनुमान के ज्यूं छाती ते ना पाड़ी जा मेरे ते। तो मैं छाती पाड़न की कहती भी कोनी तेरे ते। चल, आपां कोर्ट में ब्याह कर लेंगे, मन्ने कोई जरूरत कोनी मेरे घरक्यां की। तो कुछ दिन का तो टेम दे यार। कुछ दिन का के मतलब है? तन्ने तो इस बात का बेरा है ना, जो कुछ दिन में तेरी माँ ने तेरा रिश्ता मेरी भाण गेल कर दिया तो? न्यू क्यूकर कर देगी? उसमें मेरी तो मंजूरी होनी चाहिए ना। कोई मंजूरी ना मांगता, तेरी मंजूरी मेरी गेल है ना। हाँ। तो फिर इब तू तेरी माँ की बाट देखे है, अक मेरे घरक्यां की हाँ की बाट देखे है? तू राजी रहा, मैं राजी रही, तो चल आपां कोर्ट में ब्याह कर लेंगे। तो यार, मेरी माँ के किमे अरमान हैं फिर। ठीक सै, फिर तू तेरी माँ के अरमान पूरे कर ले, मैं मर जाऊंगी किते डूब के, तन्ने मेरी जरूरत तो है ही कोनी। यार, तू ये धमकी क्यों देण लाग रही है? तन्ने बेरा है, मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, तेरे ते शादी करूंगा। तो फिर कद करेगा? मैं ना आज लास्ट बात पूछूं तेरे ते, आज ब्याह करेगा कि नहीं करे? जवाब चाहिए मन्ने। ठीक सै। पक्का ना? हाँ, पक्का। ठीक है, चल, आपां कोर्ट में चलांगे। चल तो बैठ गाड़ी में। भाई माँ, धरे तो इस्से में थे चारों पैकेट। तो इस्से में पाए होंगे। कौन खावै था बेटा? तन्ने बेरा है, वा तो मीठा खा के राजी सै ही कोन्या। मन्ने तो दिखे कोन्या, ना मैगी पाई, ना बिस्कुट पाई। मैगी तो के बेरा कोन्या, और बिस्कुट तो इसमें देखे थे मन्ने, काल तो देखे थे। अरे, इतना चून किस खातर बेण लाग रही है? गाम कोन जिमाणा, आपां चार आदमी हां घर में। ए, आपां तो चार सां, वा तेरी ताई गाम जा रही सै, अर तेरे ताऊ होर के भी रोटी भेजणी पड़ेंगी, ज्यां तै हो सै ना इतना चून तो। सारे गाम की ओटी राखै, एक होटल खोल ले। ए बेटी, होटल की के बात सै? यार, इस सब्जी में इतना पाणी गेर दिया। बेटी, ये पछेते सैं आलू और गाजर, कई देर में गलेंगे। यो पाणी इतना सारा जल जाएगा, तू देख लिए, सूखी सब्जी बनेगी। इब्बे तो इसमें घणा ही पाणी रह रहा है, चाहे कटोरी भर ल्यो। गेट भी करड़ा खोले हैं तो। बाकी होणा तो अपणा गृह प्रवेश था, माँ ने बुला ल्यो और आड़े। हो रहा गृह प्रवेश, कौन सी रीति रिवाजां तै ब्याह होया है? तू आड़ै के करण आई सै? माँ, इब नू धक्के मारे तै काम थोड़ी चाले है। वो मतलब? ब्याह कर लिया हमने माँ। अरे तन्नै थोड़ी बहुत भी शर्म ना आई? अरे मेरे तै तो पूछ ले रे। माँ, पूछणा के था, तेरे तै बता दी थी मन्नै, या पसंद सै, बस कर लिया। हाँ, तन्नै तो बता दी थी अक मन्नै या पसंद सै, तन्नै मेरे तै तो कोनी पूछी, तन्नै के पसंद है? इसने इतनी सुणाई थी अक मैं अपणे पायां कै लखांदी आई थी, उल्टा आणा मौत हो गया था मन्नै। तो माँ, उस दिन तो थारी गलती ए थी। देखियो, वा तलाकशुदा थी अर थारै वा पसंद थी अर थारे बेटे कै मैं पसंद हूँ, तो गलती किसकी है, मेरी अक थारी? मेरी गलती सै, अर मन्नै तू पसंद कोनी, इस घर तै लिकड़ जा। बस, यही बात। माँ, या मेरा साथ सै, या क्यूकर लिकड़ जाएगी? तो भाई, तू भी जा सकै इसकै सेती। माँ, किसी बात कर रही है तू? तन्नै जन्म दे रख्या मेरे तै, अर तेरी एक औलाद सूं, तू नू तोड़ के बगाओगी मन्नै? तन्नै अपणी ना दिखी बेटा, इसकी खातर अपणी माँ तोड़ के बगा दी। जिस बालक में कोई ज्ञान ना, कोई छोटा बड़ा की कदर ना, उसनै तू घर नै ठा के ले आया। माँ, ज्ञान क्यां तै कोनी, अर पूरी कदर करूंगी थारी, एक मौका तो दो। मन्नै कोई मौका कोनी देणा, बस आखिरी फैसला मेरा यो ही सै। माँ की थोड़ी नाराजगी, कोई बात कोनी, चल। ना भाई, एक डंग भी आगे नहीं, उरे की उरे लिकड़ जा। माँ, कड़े जाऊंगा मैं? कित्ते जा चाहे। माँ, बुढ़ापा में सेवा कौन करेगा तेरी? भाई, मैं मरणा पसंद करूंगी, फेर इसी औलाद कै सेती रहणा पसंद कोनी करूं मैं। चल्या जा इबे। सविता, बेटी। बाबू, यो राज है, इसकी माँ नहीं आई थी रिश्ता लेके, हम दोनों ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ माँ। हाँ, यो कौन सा मतलब है? म्हारे तै तमने बूझी भी कोन्या। माँ बाप सां, जीवां हां इब तो हम। तो बाबू, हालात तो इसे हो गए थे, थमने तो बेरा ना, इसकी माँ मानने कोनी थी और मैं इसके बिना रह ना सकूँ थी। तो मेरा तो यो डर था, कदे इसकी माँ इसका ब्याह रजनी गेल कर दे। तो हम जीवां थे ना इबे, बात कर ल्यां रे, मरे तो ना थे। तो माँ, ब्याह तो करणा ही था, तो के दिक्कत होगी? अब हमने अपनी मर्जी तै कोर्ट में कर लिया तो। ब्याह तो करणा ही था, ब्याह तो करणा ही था। अंतर्यामी होगी, तन्नै सारी बातां बेरा के, के काम कोर्ट पर क्यूकर होया करे, हर एक चीज का एक तरीका होया करे। कोई बात ना बाबूजी, छो ना करो, जो काम होणा था वो हो गया। ये शादी ब्याह के मामले, ये माँ बाप की मर्जी तै होया करे सै। आज तम इतने बड्डे हो गए, तुमने खुद फैसला ले लिया अपने जीवन का। और छोरी, जल्दबाजी में लिए गए फैसले हमेशा दुख दिया अर तकलीफ दिया करे। आज नहीं तो तड़के तेरे बात स्यामी भी आ जाएगी। तो बाबू, थम भी तो तैयार थे मेरा ब्याह इसकी गेल करवाण नै। और देखो, इसकी माँ तो इब छो में हो रही है, और वा इब मानती भी कोनी। इतने नहीं मानती ना, इतना हम आड़े रवांगे। हाँ, उनका छो शांत हो जावेगा ना, जब चले जावांगे आड़े तै। छोरी। के दिक्कत है? सही तो है, यो घर तेरा ही है सविता। और मानै, वा इतनी भली औरत है, वा मान भी क्यूकर जागी? तन्नै उसकी थोड़ी सुणाई थी। तन्नै धरती के ऊपर जितनी अच्छी अच्छी बात होया रै ना, कामल कामल लांछन, तन्नै सारे लाए थे उस औरत के ऊपर। तो क्या हो गया बाबू? तू तो चुप्पे रह, तू तो ज्ञान ए मत दे। आज ये जो हालात पैदा हो रहे हैं ना, सब तेरी वजह तै हो रहे हैं। तेरी वजह तै मन्नै कोर्ट में ब्याह करणा पड़्या है, और तू भी बोले है। क्यों? क्यों ना बोले? इस घर की बेटी सै या, अर बोलेगी, पूरा हक सै इसै बोलण का। तो माँ, इसने इसा के खवा रख्या है थारे तै? मैं तो थमने पैदा कर रखी होंगी, या तो जिसमें तन्ने पैदा भी ना कर रखी। डट जा बेटी। ना कर राखी, फिर बेटा आले सारे हक पुगावै सै या, सारे फर्ज निभावै सै। अच्छा। चुप हो जा, ए चुप हो जा, आज के दिन तो चुप हो जा। या पटर पटर तेरी जबान चालण लाग रही ना, इन्हें बंद कर ले। बोलण तो या ढाळ लाग रही है, जणु तन्ने किमे ना करया हो। सारे खोट तू इसके ऊपर थोपण लाग रही है, इसने तेरा के ठा रखा है? अच्छा, मेरे तै पूछोगे इसने के ठा रख्या? मेरे माँ बाप मेरे ना छोड़ रखे इसने, इसते फालतू और के करेगी या? मेरे घर में पराया जिसा सलूक मेरी गेल होण लाग रहा। तेरे बोलण का कारण होण लाग रहा सै, इसने किमे ना कर रख्या। ठीक सै माँ, मर्जी है थारी। इब तो इसे घर में रहना हमने। बेटी। चाहे राजी रहो और चाहे छो में रहो। हम तो राजी सां, हम क्यूकर थारे ते नाराज हो जावांगे? तुमने जो करया सो करया, लेकिन हमने कोई दिक्कत नहीं है भाई, रहो ठाट ते। पर लेकिन इब तेरे मन की चाही होगी, इब तू इस बेबे ने कुछ नहीं कहेगी बेबे, ठीक सै? बाबू, इसका तो मतलब मन्ने काल भी कोन था और आज भी ना है। ठीक सै। देख ले भागवान, जिसका डर था वो ही हो गया। सारी तो मन की मर्जी पूरी कर ले है अपनी, ऊपर तो नाक के ऊपर माखी तक नहीं बैठण देती है छोरी। के तो राम हमने बेऔलादे राख देंदा, कम तै कम न्यू तो सबर हो जा रे, औलाद कोनी, और ना तो इसकी जगह एक छोरा दे देंदा। सारे फर्ज तो निभावै रे, जिद्दे तो कहा करें, छोरा तो छोरा ही हो सै। तो फिर के बात होगी, ब्याह ही तो करया है, यो आपां ने करणा था, खुद कर लिया इसने, कोई बड़ी बात तो करी कोनी। अरे बेटी, तू कौन सी माटी की बण रही है? तन्ने छो आया करे कि नहीं आया करे सै? छो मन्ने कोनी आंदा, और आज सविता सही है, उस दिन इसकी माँ मन्ने देखे थी, ये प्यार तो करे यार आज तै, मैं ब्याह कुकर कर लूंगी बाबू। ठीक सै बेटी, जब तन्ने कोई दिक्कत ना है ना, तो बेटी कोई दिक्कत ना, हम मन्ने भी रह लेंगे अपना आराम तै, कर लो काम धाम अपना। छोड़ दे, मैं चाल पड़ूंगी। कोई बात कोनी, घणा झटका लागे, दिक्कत बढ़ जाएगी। दिक्कत तो जब टींगरी फेर सिर पे चढ़ेगी। कोई बात कोनी। थोड़ा सा भी जोर ना लगता। ओहो, के बात? इब कतिए टूट गे के? ये रंग ढंग देखणे बाकी रह रहे थे। के बकण लाग रही तू? तो के मतलब है यो? तू क्यों हाथ पकड़ के ले आया इसका? तो इसका चोट लाग रही, पैर में मोच गई। मरती कोनी या, तन्ने ठेका ठा रख्या है के भी इसका? यार, घर की सदस्य है। तेरा दिमाग तो ठीक सै, के बोलण लाग रही तू? तू तो बोले मत, अपनी जबान ना अड़े बंद कर ले। क्यों ना बोलूं? मैं ना तेरे लखण भी अच्छी ढाल जानू, अर इब तो तेरे भी जाणगी। साची साची बता दे ने, अक तेरी माँ की पसंद ना थी या तेरी पसंद थी? सविता, अपनी जबान पर लगाम लगा ले, के बोलण लाग रही तू? अच्छा, छाज तो बोले, छालणी भी बोले, मैं जबान पर लगाम दे लूं और तू हांडे गुलछर्रे उड़ाता। तेरे दिमाग का गंद कद लिकड़ेगा? क्यों सारी हाण उल्टी सोच्या करे? अच्छा, गंद मेरे दिमाग में कोनी, गंद तो तू है, और तू लिकड़ जा इस घर तै, सारी शांति हो जागी। बेरा नी तू मेरा पीछा कद छोड़ेगी। सविता, किसे स्याणा माणस नू कही है, लुगाई की जबान है ना, वाए जबान आदमी ने गधा चढ़ा दे और वाए घोड़ा चढ़ा दे। तू तो मेरे मुंह लागे मत, ठीक है? जितनी तेरे तै उम्मीद थी ना, सब पे पाणी फेर दिया तन्ने। इंसान की नजर का इलाज हो जाया करे, पर नजरिया का ना होया करे। और उम्मीद तो मन्ने तेरे तै भतेरी थी। अरे तेरे खातर मैं अपनी माँ ने छोड़ के आ रहा हूँ। तो फिर मेरे पे शान करे है के तन्ने तेरी माँ तै छोड़ के? मैं भी भूंडी बन रही हूँ तेरे खातर सारे घर क्यां तै। और मन्ने इसा लागे है तू लास्ट में मन्ने बुरी बनाओगा ये काम कर कर के। और आज तो बर्दाश्त कर ली है, जै आगे उसके लवे धोरे भी दिख गया ना, के तो फिर तू है नी और के मैं है नी। बस, ये दो ही बात आवे तने, और कुछ आवे भी है के? पागल होगी के? के है? पागल तो तू मन्ने समझ रही है। इब लागेगा बेरा तन्ने। घणा घमंड करे थी ना अपने सुथरेपन पे। अरे, के बात है छोरी? सविता, यो के पागलपन है? अच्छा, मेरा पागलपन दिखे है थमने, हैं? या और के करके मानेगी मेरी जिंदगी गेला? मेरे नू समझ में ना आती, इतना कुछ कर लिया इसकी गेला, जब भी इसका अकल ना लागती। तेरा दिमाग चाल गया और तू मरेगी पागल होके। अच्छा, तेरे बरगी मारेगी मन्ने भी। इतनी साजिश करके पहले तेरे परथे करवाए थे, उड़े ते भी तलाक लेके बैठ गई। इसने क्या कर दिया ऐसा? क्या खातर सुणान लाग रही सै? और के करेगी माँ या? साजिश? मतलब? छोरी, के कहण लाग रही है तू, तन्ने न्यू बेरा है? सही कहण लाग रही हूँ बाबू, इसका ब्याह मन्ने करवाया था उस शराबी गेला। अक ले थोड़े दिन में आप घरां बैठ जागी और इस कलंक तै तो बढ़िया डूब के मर जागी किते। पर इसका तो आज लग भी शर्म कोनी, अपना काला मुंह करवाए फेर भी आड़े पड़ी है मेरी जिंदगी खराब करण खातर। और के करके मानेगी तू? तू बता दे, मन्ने तेरा के बिगाड़या है? तू क्यों गेला लाग रही मेरे? बचपन तै जो शौक मेरे थे ना, वे सारे शौक तेरे पूरे करण लाग रहे माँ बाबू। हमेशा मैं पीछे राखी हूँ और तू मेरे तै आगे राखी है, और इससे फालतू के बिगाड़ेगी तू मेरा? फालतू तो इससे भी हमने कुछ ना देखा बेटी। कत्ते चाल रही है या ईर्ष्या, इतना द्वेष, इतनी जलन तेरे मन में इसके प्रति। आखिर या तेरी बड्डी बाहण सै और तू, तन्ने इतनी बड़ी साजिश कर दी अर तन्ने इसका जीवन बर्बाद कर दिया। और आज तन्ने इसका काला मुंह पोत के के कहना चाहो तू इसकी गेला? तू इन्हें जिंदगी नहीं देखना चाहो है कि नहीं देखना चाहो सै? तू बाबू इसने बाण के है, मैं इसने ना कुछ ना मानती, दुश्मन तो फालतू और कुछ कोनी है मेरी। तू इसने कुछ ना मानती ना, तो मैं तन्ने कुछ ना मानता। आई बात ध्यान में? मतलब? मतलब यो, तू इस पर बार बार लांछन लगावे है और इसने के कहे, इसका तलाक हो रहा है, तलाक तेरा भी होगा, पर इसने सारा मिल जाएगा, तन्ने नहीं। तो तू के कहण लाग रहा है? इब इसके चक्कर में तू मेरे में कमी काटेगा के? तेरे में कमी? तेरे में कमी कोनी है। कौन सी कमी कोनी तेरे में? हैं? तेरी हर बात में कमी, तेरे बोल में कमी और तेरे कैरेक्टर में कमी। अपनी जुबान ना अड़े लगाम दे ले। क्यों? मेरी बराबरी इसकी गेल नहीं कर देगा, या मेरी जूती के बराबर भी कोनी। छो आया, खुद के चरित्र ऊपर आंगली उठी तो तने छो आया, और तू इसने दिन रात ताने देवे, वे रे। हाँ, या पैर की जूती कोनी, या सर का ताज सै। पर मेरी बात सुन, इब मैं तेरे में कमी ना काढूं, तन्ने अपनी जिंदगी तै बाहर काढूंगा। तू के कहण लाग रहा, तने बेरा भी है के? हाँ, मैं होश में सूं। मन्ने नहीं बेरा था, शादी के बाद में तू ये रंग दिखावेगी। तो मन्ने तेरे तै कौन सा चुप! तलाक के कागज तेरे घरां पहुंच जाएंगे। पागल हो रहा के राज? किसे का कोई कसूर कोनी सै बेटी इसमें, सारा कसूर तेरा और तेरे कर्मा का है। कदे पहले क्यों ना सोचा तने? ये पड़गी ठंडक। जो जिसमें राजी हो ना, मालिक उसने वाही चीज दे है। तू मेरी बर्बादी में राजी थी, आज तू बर्बाद होगी। के खुशी मिली तने? एक एक दिन जीवेगी ना, जब तने बेरा पटेगा तलाकशुदा औरत की जिंदगी के हो है, जब तेरे समझ में आओगी तने के के गुनाह करे थे, तने के के जुल्म करे थे इस छोरी के ऊपर। यह तेरी सजा सै, यो तेरा पश्चाताप सै। अपने गुनाह इब कबूल अर चाहे मत कबूल, जो सजा तने मिलनी थी ना, वो मिल गई और ठीक मिली। चल बेटी। बाबू, मेरे तै गलती होगी। गलती नहीं, गुनाह होया है। बाबू, थम तो मन्ने समझ सको ना, मेरा ऐसा कोई इरादा ना था और मैंने सपने में भी ना सोची थी कि ये काम करके मैं राज ने खो दूंगी, ना तो मैं ये काम कदे ना करूं। और राज राज नहीं, आज तने बेटी सब किमे खो दिया, बाप, माँ और म्हारे दिल में अपनी खातर वो प्यार। आगी बात समझ में? भूल जा इब तू हमने। अर तेरी या जिंदगी तेरे ऊपर बोझ बन गई है। अपने इस बोझ ने अपने सर के ऊपर न्यू ढो, इतने जीवेगी ना, इतने तने महसूस होना चाहिए तने के गलत करया था। बाबू, मेरी बात तो सुनो। ओ।